त जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ आज आए हन ऐसे विषय में कि पढ़इया लइका मन ह पढ़ाई में ध्यान कैसे दे नहीं सके, पढ़ाई में ध्यान कैसे नहीं दे सके अउ कैसे ढंग ले ओमन ह पढ़थे कि सफल नहीं हो सके। का ओकर पढ़ाई लिखाई में कमी हे, त ओमन आगे बढ़ नहीं पाए, या फिर कुछ पारिवारिक समस्या होथे, तेकर कारण पढ़ नहीं पाए। मैं खुद गांव के हरों, अउ मोला पता है कि गांव में कैसे कैसे सिचुएशन आथे, जेकर कारण पढ़ाई छोड़थे आदमी मन ह। हमर छत्तीसगढ़ म पढ़इया मन 75%, मतलब 75% ऐसे आदमी हे, जेमन ह पढ़ाई लिखाई छोड़ देथे। केवल 25% ऐसे आदमी हे, जे पढ़थे, अउ ओमे से 10% आदमी हे, जे आगे बढ़थे। एक सर्वे के अनुसार रिपोर्ट है। और दूसरा चीज़ ये कि हमन पढ़ कैसे नहीं पाए। मोर ये वीडियो बनाए के मकसद यही चीज़ है कि गांव में पढ़इया लिखइया रथे, पढ़ना चाहथे, हर कोई आगे बढ़ना चाहथे, कुछ अलग नाम रोशन करना चाहथे, लेकिन कुछ कुछ समस्या के कारण वो पढ़ नहीं पाए। जे समस्या ला दूर करबो और पढ़े के टिप्स बताऊँ मैं कि कैसे कैसे पढ़ना चाहिए हमला, ताकि हमन आगे बढ़न। मोला पता है कि परेशानी होथे हर पढ़इया मन ला, स्टूडेंट मन ला, कि कैसे पढ़बो त कैसे आगे बढ़बो, समझ नहीं आए, कोई गाइडलाइंस करइया नहीं रहा है। मोला खुद नहीं रिसे, लेकिन जब मैं खुद वो दायरा में कूदे हूँ, वो तालाब में कूदे हूँ, तब पता चलिस कि तालाब की गहराई कितना है। तब पढ़े के तरीका कैसे रथे, ओला मैं जानता हूँ, अउ मैं आप मन के बीच में शेयर करत हूँ चीज़ ला। तो ध्यान से सुनहू मोर बात मन ला। हमन पढ़ाई में ध्यान काबर दे नहीं पान? पहला कारण ये है, माँ बाप के ध्यान ना देना बच्चा ऊपर। पहली चीज़ ये है, बच्चा जब होथे ना, छोटे रथे, तो वो तो एक माटी के समान रथे। माटी ले किसनो भी आकार में ते ढाल सकथस, चाहे मटका भी बना सकथस, घड़ा भी बना सकथस, थाली माली जो भी बना सकथस। मटका ला ते कुछ भी बना सकथस, चाहे ईंटा बना सकथस। ठीक उसने रथे हमर लइका मन। जे बच्चा होथे, ओला परवरिश करना, ओकर ऊपर ज्ञान बनाना कि का सही है, का गलत है, का चीज़ करबे त तोर जिंदगी में सही है, का चीज़ गलत है, का चीज़ ज्ञान है, क्या चीज़ अज्ञान है, और का चीज़ ह करियर बनाही और का चीज़ ह करियर बिगाड़ही। ये सब चीज़ दे के जो पहली प्राथमिक अगर दायित्व रथे, तो वो रथे माँ बाप ला। त अगर माँ बाप ला ये चीज़ में अगर दिमाग में आ जाए कि माँ बाप ला कि मोर बेटा ला पढ़ाना है, ये तो एक लाइन है, ठीक है, समझ में आथे, लेकिन मोर बेटा ला ध्यान से पढ़ाना है, मतलब कुछ चीज़ के नॉलेज नहीं रहे लइका ला, लेकिन दई अउ बाबू ह, माँ अउ बाप जे ओला सिखाई कि ये गलत, ये सही है, ये अनार, आम, इमली, ABCD, ये सब चीज़ ला सिखाए के, अउ पहली, अउ कहे भी कहे, पहली स्कूल अउ पहली अगर टीचर है, त वो हरे माँ बाप। त माँ बाप ला ध्यान देना पड़ही, अउ पहली शुरू ला परवरिश अच्छा से करे लगही, अउ माहौल ओकर शिक्षा के प्रति बनाना पड़ही। पहला पॉइंट ये। दूसरा पॉइंट, अब लइका बड़े हो गए, जे हा विद्यार्थी बन गए। विद्यार्थी बने के बाद अब वो लइका में पढ़े के प्रति ललक है कि नहीं है, वो तो घर के माहौल से ही पता चलथे। माहौल बन गया अच्छा, पढ़ाई लिखाई जरूर करही लइका, कुछ अलग करही। दूसरा चीज़ ये कि मन में पक्का इरादा होना चाहिए। अगर विद्यार्थी बन गिस तेहा, पढ़इया अस तेहा, तो मन में ये इरादा होना चाहिए कि मैं पढ़ूँ, आगे बढ़ूँ कहिके। गाँव में एक ठन सोच ये हमेशा रथे कि अरे यार, मैं तो किसान के लइका हूँ, मैं किसाने बनहूँ, मैं का चीज़ कर सकथूँ, गाँव में रथूँ, मोर संग कतको जी पढ़इया रहिस हे, पढ़िस, कोई मतलब नहीं, कुछ नहीं कर पाइस। अरे भाई, कुछ नहीं कर पाइस, कोई बात नहीं, अच्छा इंसान बने में पढ़थे इंसान ह, ना कि नौकरी करे बर। नौकरी लगना या नहीं लगना, वो तोर कर्म के ऊपर डिपेंड करथे कि ते कैसे मेहनत करेस, कितना जिद्दी के साथ मेहनत करेस, त ते नौकरी लगेस कि नहीं लगेस। लेकिन अगर ते मेहनत नहीं करबे उतना पन, त नौकरी लग नहीं सके। लेकिन एक चीज़ है, शिक्षा के मकसद केवल नौकरी प्राप्त करना ये नहीं होय। शिक्षा के मकसद ये होथे कि हमन अच्छा इंसान बनन। अच्छा इंसान बने के बाद सद्बुद्धि अगर दिमाग में है कि का चीज़ गलत है, का चीज़ सही है, कहाँ से पैसा कमा सकथन और कहाँ से पैसा नहीं कमा सकन, कैसे करबे तो सही है, कैसे करबे तो गलत है, ये चीज़ के अगर दिमाग में हो गई चीज़, तो वो शिक्षा से ही मिली। अगर वो चीज़ आ गई अगर दिमाग में, तो फिर ते कहीं भी कुछ भी कर सकता है। शिक्षा जरूरी है, एकरे सेती है कि अच्छा इंसान बनना जरूरी है। तो दिमाग में पक्का इरादा होना चाहिए कि मोला पढ़ना है करके। तीसरा, पढ़इया मन ला रुचि लेना। मैं देखथों छत्तीसगढ़ के हर एक गांव ला लेके भी बात करत हूँ, काबर गांव के स्टूडेंट हरो, गांव शहर सबो बन बात है। पढ़इया मन के ध्यान नहीं रहे पढ़ाई में, कथे मैं काबर फेल हो गया हूँ, मोला कैसे याद नहीं होए, मैं अतका पढ़थों कैसे याद नहीं होए। भाई, ते अपन आप ला खुद झांक के देख, अगर ते स्टूडेंट हस त झांक के देख तेहा अपन अंदर ला कि तेहा कैसे फेल हो जात हस या फिर कैसे याद नहीं हो पात हे। कहीं ना कहीं तोर ध्यान में कमी है, तोर रुचि में कमी है। देख, एक ठो उदाहरण बतावत हूँ मैं आप मन ला। हमन कोई पिक्चर देखथन, ठीक है, 3 घंटा के पिक्चर रही, लेकिन 3 घंटा के पिक्चर ला देखे के बाद हमला अगर 4 साल भी बाद पूछी ना कि पिक्चर कैसे रहिस हे, कहाँ पर का का है, कति मेर कॉमेडी सीन है, कति मेर गाना चलथे, सब याद रथे हमला, रथे। लेकिन पढ़ाई ऐसे हरे, लेकिन जेला हमन रोज पढ़थन पुस्तक, वो कैसे हमन ला याद नहीं रहे, सुरता कैसे नहीं रहे? रोज का घंटा पढ़थन, रोज का घंटा पढ़थन, लेकिन परीक्षा में कैसे भुला जाथे? तो ध्यान दो ये चीज ला, रुचि नहीं लेना हमन कोई चीज। मतलब एक चीज है, जब हमन पिक्चर देखत रहथन, तब हमर दिमाग ह पूरा केंद्रित रहथे पिक्चर ऊपर, कि पिक्चर में कौन सा सीन कैसे होथे, हर चीज उही में दिमाग है हमेशा। अउ का चीज रहथे कि कतना बेर का चीज होथे, एक्शन है, ड्रामा है, कति मेर कॉमेडी है, सब चीज ध्यान से देखथन हमन। कभी भी हमर ध्यान नहीं जाए कि हमर खेत में जैसे करत होही, या अरे यार, मोला क्रिकेट खेले जाना है, ये मोला वहाँ अंते गाँव जाना है, ये चीज नहीं सोचन हमन। लेकिन जब पढ़ाई करबे तब सोच, जब पढ़त रहबे तो का चीज आथे दिमाग? पुस्तक आगू में रही, पढ़त रहबे, लेकिन मन कहाँ जा रही? लड़की मन के का दिमाग रही? सीरियल देखत, अरे अभी पवित्र रिश्ता लगे होही। हाँ, अउ लड़का मन का, अरे क्रिकेट खेले जाना है यार, अरे भाई वो थोड़ा सा मड़ई में जाना है, ये हो गया, वो, ये सब चीज दिमाग में घूमथे। एक मतलब, ते एक ठन चीज करत हस, जब पिक्चर देखत हस, तब पूरा दिमाग वही में, कोई ध्यान भटकत नहीं। लेकिन जब एक चीज करत हस पढ़ाई, तो तोर ध्यान पूरा बाहर गे। तब बता, ते पिक्चर देखत रहिस, तब तोर हर चीज याद हो गे, काबर तोर ध्यान उही में अउ रुचि उही में। एमे पढ़ाई लिखाई में रुचि कम लेथन अउ ध्यान अंते रथे, तेकर सेती हमन ला याद नहीं। पढ़ाई करे के तरीका, पढ़ाई जो हमन करथन ना, ओकर तरीका बहुत झन करा डिसमिसल है, बहुत गलत तरीका से पढ़ाई करथे, जेकर कारण याद नहीं होय अउ परीक्षा में कम नंबर आथे, मायूस हो जाथे पढ़इया मन। अउ कुछ कुछ ऐसे रथे स्टूडेंट जेमन टॉप करथे, ओकर मन के क्वालिटी एक ठन रथे। क्वालिटी का चीज रथे, बतात हों। चीज ये, पहला चीज ये कि सुबह 4 बजे उठ के पढ़ो। जब 12वीं पढ़त रहे हों ना, तो 4 बजे उठ के पढ़ो मैं, चाहे जो भी रहा, जैसे भी रहा। सुबह उठना है, वो पढ़ना ही है। काबर जानत हस, माहौल शांत रथे, दुनिया भर के हाव हल्ला नहीं होय, जेकर कारण दिमाग में सिर्फ जो भी पढ़बे या लिखबे, वो हमेशा दिमाग में रहे। पहला पॉइंट। दूसरा चीज, एक अउ पॉइंट, पढ़ो चाहे जो हो जाए। मतलब पढ़ाई करे बैठथन हमन, मान लीजिए आज सोमवार है और रविवार तक पढ़ना है, सोमवार से लेकर एक हफ्ते तक पढ़ना ही है। एक दिमाग में बना लो कि मोला पढ़ना है, चाहे जो भी हो जाए। अब रोज 3-3 घंटा पढ़ो, रोज 3-3 घंटा। 2 दिन, 4 दिन ऐसे लागे कि का पढ़त हो यार करके, पढ़त रहबे, दिमाग का बाहर जा रहा है, क्रिकेट खेले, एती तेती दुनियादारी। लेकिन चौथा, पांचवा, छठवां, आठवां दिन, सातवां दिन के बाद, एक हफ्ता में, मतलब एक हफ्ता के बाद तो दिमाग में चीज आही कि आठवां दिन मत पढ़ते हैं, छोड़ दे, पढ़ना ही नहीं बिल्कुल। तब तोला एहसास होही कि मैं का चीज भुलात हूँ। ते रोज पढ़त रहेस ना 3-3 घंटा, वो दिमाग में आही कि मैं पढ़त रहूँ और मैं शायद पढ़े भी रह नहीं सकूँ। अब ओला पढ़े शुरू कर, रोज रूटीन में आ, एक महीना तक इसने पढ़ 3-3 घंटा, 3-3 घंटा। तोर दिमाग में चीज आ जाही कि मोला पढ़ाई बिन रह नहीं सकूँ मैं। अब पढ़ाई तोर हमेशा के लिए का बन गे? आदत बन गे। वो आदत जब बन गे पढ़ाई के शुरू दिन से, तब परीक्षा के अंतिम दिन तक रख, देखबे ते कहाँ जाबे, तिही नहीं जान सकस। टॉप लेवल के स्टूडेंट बनबे ते। जब आदत बन जही ना, तो फिर तोर अउ कोनो काम में मन नहीं लागे, सिर्फ पढ़ाई में ही मन लागे। और पढ़ाई में मन लागे मतलब टॉप क्लास के स्टूडेंट, एकदम नंबर 1 स्टूडेंट। एक ठन अउ टॉपिक, मोर सबसे फेवरेट चीज, और यही आप मन ला बनाही नंबर 1। ये चीज कि पढ़ाई कैसे करना चाहिए, पढ़ाई हमला लिख लिख के करना चाहिए। लिख लिख के मतलब हमन पढ़थन तो देखो, कई ऐसे किताब रख ले रही, किताब रखे के बाद में बस पढ़त हे कि ऐसा ऐसा हुआ, ऐसे ऐसे हो गए, दुनियादारी पढ़त हे, आँखी देखत बस हे, मुँह पढ़त बस हे, ध्यान कहीं अलग, हर चीज अलग अलग। ठीक है, एमे हो सकथे तो 20% याद हो सकथे, 20% हो सकथे याद, लेकिन जो मैं बताहूँ आइडिया, ओमे 100% याद होही आप मन ला। मतलब लिख लिख के पढ़ना, लिख लिख के पढ़ना मतलब कोई भी विषय है, जैसे मान लिया जाए हमन अंग्रेजी विषय पढ़त, अब वहाँ एक लाइन है, का लाइन है? Our state is Chhattisgarh. ठीक है, ये जो लाइन लिखे है, मतलब पढ़ो तो का लिखा है, Our state is Chhattisgarh, पढ़ डारे हो गए, पांच बार पढ़बे, याद होही कि नहीं होही, गारंटी नहीं, लेकिन लिख के पढ़, लिख के पढ़बे तो कैसे होही? Our state is Chhattisgarh, एला लिखेस, अब का चीज होइस? पहला चीज ये कि तोर दिमाग कॉपी में है, ठीक है, और कॉपी में का शब्द लिखेस? अवर, ये जो लिखा है अवर, ये अवर। अब ये जो लाइन लिखे ना, ओमे का का लिखेन? Our state is Chhattisgarh. लेकिन एमे का का करेन हमन? लिखेन त पहली चीज हाथ लिखिस, हाथ के घलो प्रैक्टिस हो गए, ठीक है। दूसरा चीज आँखी देखिस, Our state is Chhattisgarh ला लिखा है तेला। तीसरा चीज मुंह बोलिस, Our state is Chhattisgarh. चौथा चीज कान सुनिस ओला, Our state is Chhattisgarh. मतलब एक बार लिखेस, अउ हाथ में भी राइटिंग बढ़िस स्पीड, मुंह के भी जबान में आ गे ओहा, आँखी भी देखिस ओला, कान भी सुनिस ओला, वही शब्द ला, वो लाइन जो लिखाय हे ओला। मतलब एक बार में एक, दो, तीन और चार टाइप के याद हो गया। ये चीज ला रोज प्रैक्टिस कर, रोज लिख, रोज लिख। मैं कहा तो टॉप करे में कोई रोक नहीं सके। काबर, जेला लिख लिख के पढ़बे ना, वो हाथ में घलो लिखाही, जब परीक्षा में भुला भी जाबे ना, तो हाथ ह अपने आप चलही, सट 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 सट। मान ले भुला भी जाबे ना, तो कान ह कही कि सुने रहे हूँ इसने इसने, और नहीं फिर आँखी कही कम से कम इसने लिखाए, देखे रहे हूँ मैं, हाँ, दे नंबर की कॉपी में इसके। तो ये जो लिख लिख के पढ़ने वाला जो टेक्निक है, बेहतरीन टेक्निक है। लेकिन हाँ भाई, आप मन ला रुचि के साथ पढ़ना पड़ही, लिखना पड़ही, आप नंबर 1 स्टूडेंट बन जाओ। तही में एक ठो तरीका है कि रोज पढ़ना। आदमी कहथे ना कि मैं परीक्षा ही तहन मैं पढ़ लूँ, मैं यहाँ परीक्षा ही दिन पढ़ लूँ, तहन मैं अच्छा से कर लूँ। नहीं, ये हो नहीं सके। बूंद बूंद से घड़ा भरथे। जिंदगी के हर एक जगह है, चाहे कतनो से कतनो बड़े विद्वान आदमी भी रही ना, वो अगर रोज वो चीज़ ला नहीं करही ना, तो वो नहीं कर सके वो चीज़ ला। मतलब लोहा में जंग लग जाही तो लोहा कोई मतलब नहीं रहा है। एक मतलब उसने ज्ञान भी हरे, अगर रोज पढ़त रहबे धीरे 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 धीरे, परीक्षा तक इतना कन सकेल डारबे अपन दिमाग में ज्ञान कि परीक्षा के दिन खुदे समझ में आ जाए कि प्रश्न का हरे और उत्तर का हरे। तो ते कबे इकट्ठा कि मैं 1 घंटा बाँचे रहे, एक दिन बाँचे रहे, पढ़, ये नहीं हो सके। तो रोज पढ़ो, धीरे धीरे पढ़ो, चाहे एक एक घंटा, 2 घंटा पढ़ो, लेकिन धीरे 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 करत एक एक ईंट से मकान बनथे। बड़े जान एक ठा ईंट से मकान नहीं बने। तो ध्यान दो कि रोज पढ़ना है, धीरे धीरे पढ़ के अउ ओला पूरा ज्ञान ला संग्रह करके ही पेपर में लिखना है। ये जो टॉपिक बताया हूँ आप मन ला, ये तीन चार ठो टॉपिक है, जेला ध्यान लगा के करहू अगर काम, तो फिर याद होए से कोई रोक नहीं सके। पढ़ू लिखू हर चीज़ दिमाग है। एक बार रिवीजन करा दो मैं, सुबह उठ के पढ़ना, ठीक है, बिहना ले उठू और पढ़े चालू, है नहीं, पहला पॉइंट। दूसरा पॉइंट ये है कि रोज पढ़ना, रोज एक एक 2-2 घंटा, 3-3 घंटा पढ़ना है, रोज के रोज पढ़ना है, चाहे जैसे भी रहा है। और तीसरा पॉइंट, लिख लिख के पढ़ना। लिख लिख के पढ़बे, दिमाग, आँखी, कान, हाथ सब काम करे और स्पीड भी बढ़े लिखे के, है ना। चौथा, रुचि लेके पढ़ना। और एक ठो चीज़ है, आदत बना लेना। अगर जिंदगी में जेला आदत बना लेते हैं, तो चीज़ में कभू असफल नहीं हो। काबर, जे चीज़ है रोज प्रैक्टिस होही, हाँ, तोला कोई हरा नहीं सके। अगर कोई भी चीज़ ते रोज काम कर, तो ते एकदम एक्सपर्ट हो जाबे वो चीज़ में। अब वही पढ़ाई ला आदत बनाना है, ताकि ते हाँ इतना अच्छा इंटेलिजेंट स्टूडेंट बन सकस कि हर जगह टॉप कर सकस। और टॉप कर सकते हो तुमन, सब कोई कर सकते हो। ये मोर छोटे से ज्ञान रहिसे।